भिलाई म होही पंडित धीरेंद्र शास्त्री के हनुमान कथा। आयोजक दया सिंह ह बताइन कि जयंती स्टेडियम म करे जात हवे एकर जोर शोर से तैयारी। अवइया 22 से 24 सितंबर तक भिलाई में पंडित धीरेंद्र शास्त्री के हनुमान कथा के आयोजन करे जाही। ए विषय में कार्यक्रम के आयोजक अउ भिलाई के उपनेता प्रतिपक्ष संगे संग बोल बम सेवा अउ कल्याण समिति के अध्यक्ष दया सिंह ह पत्रकार मन ल बताइन कि पंडित धीरेंद्र शास्त्री के संग चर्चा हो चुके हे अउ 22 से 24 सितंबर के बीच उनकर भिलाई में कार्यक्रम के सहमति घलो मिल गे हे। 23 सितंबर और 24, शुक्रवार, शनिवार, इतवार, ये 3 दिन दिव्य दरबार रहेगा और 3 दिन हमने जयंती स्टेडियम में तय किया है। उनकी पूरी व्यवस्था हम कर रहे हैं पंडाल में, ताकि पंडाल में लोग जब आएंगे तो रुकेंगे, या होटलों में व्यवस्था होगी। धर्मशाला हम कई ठो बुक कर रहे हैं, जो कई धर्मशाला है, चाहे अग्रवाल धर्मशाला की बात कर लो, चाहे अन्य धर्मशाला, सब धर्मशाला के प्रमुखों से भी बात कर रहे हैं और अभी से हम बुक करना शुरू करवा दिए हैं, ताकि जो लोग जिस तरह की व्यवस्था हो, होटल से बुक कर रहे हैं, ताकि लोगों को एक सुविधा मिले और भिलाई से यहाँ से लोग जाएं तो भिलाई का नाम ले, पंडित धीरेंद्र शास्त्री जी का नाम ले अच्छे भाव के साथ। ए कार्यक्रम के संबंध में दया सिंह ह बताइन कि बागेश्वर सरकार के कथा बर सिविक सेंटर के जयंती स्टेडियम म अभी ले तैयारी शुरू कर दे गे हे। एखर बर प्रशासन ल भी जानकारी दे गे हे, ताकि सुरक्षा व्यवस्था के संग दूसर अउ इंतजाम करे जा सके। ओह उम्मीद जताइन कि एमा शहर के संगे संग दूर दराज के भी भक्त मन बड़ संख्या में आके पंडित धीरेंद्र शास्त्री के हनुमान कथा के आनंद लिही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।